बाबा विश्वकर्मा के महिमा महान बा। देखी भैया, बाबा विश्वकर्मा के आगमन हो चुकल बा और यही हथौड़ी वाले बाबा की कृपा से हम सब तरक्की करीला। जो उनकी 4 चक्का होखे, कोई भी वाहन होखे, या हमने के कार्य में सफलता, घर जो बनेला वो बाबा विश्वकर्मा के लोहा छड़िया से ही बनेला। तो कैसे हमने के बाबा कृपा बनाईला, आप सबके खुश रखीला। यही बाबा के आई स्वागत करी जाओ। स्वागत करीले विश्वकर्मा बाबा आपके, सबके कार्य में आगे बढ़ाइला। बाबा विश्वकर्मा के महिमा महान बा। बाबा विश्वकर्मा के महिमा महान